आइल बा सरस्वती मैया देख हमरे दुआरिया। आइल बा सरस्वती मैया देख हमरे दुआरिया। होके हंस पे सवार हाथ बिना लेके साथ और के लल की चुनरिया। आइल बा सरस्वती मैया देख हमरे दुआरिया। आइल बा सरस्वती मैया देख हमरे दुआरिया। गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो भवानीपुर। आइल बा सरस्वती मैया देख हमरे दुआरिया। माथे पे बिंदिया हाथ में कंगन पाँव में शोभे पायल हो। गाँव के सबे लोगवा आइल माई के देखे मूर्तिया हो। माथे पे बिंदिया हाथ में कंगन पाँव में शोभे पायल हो। गाँव के सबे लोगवा आइल माई के देखे मूर्तिया हो। सबे करे पूजा पाठ माई के महिमा छे अपार। घर घर हो जाई चर्चा। आइल बा सरस्वती मैया देख हमरे दुआरिया। आइल बा सरस्वती मैया देख हमरे दुआरिया। गणपति रिकॉर्डिंग स्टूडियो भवानीपुर। आइल बा सरस्वती मैया डीजे एक हाथ में पुस्तक रखे एक हाथ बीना बजावे हो। कमल के फूल पर विराजे मैया हंस के करे सवारी हो। एक हाथ में पुस्तक रखे एक हाथ बीना बजावे हो। कमल के फूल पर विराजे मैया हंस के करे सवारी हो। कहे सुमन सुभाष बादल कुंदन और विकास रात भर कराइब जगराता। आइल बा सरस्वती मैया